आवा हे कि पुतोहिया अकेले खटै छे आय कि तनी लग भीड़ के तनी काम कर दू तो बा बेटा सुना है दोनों कोई ना तो एक ही एगो लगल हवा त लागल रहा खटित रहा दिन भर का देखा तो खटित खटित तो हम खटाए नहीं तो होइल ही। पसरा गेलो धनमा गे। हाँ पसरा न गेलै। हाँ तो चल खाला दे। और चेहरवा देखाबे तेरे कुतवा चल जो ना हमरा भीड़ से ना तो देख जे आखि बाकी सब पूरा हम कर दूं। हाँ और चले पहले खाला दे ना भूख कब के लगल है आओ। चल ई तो अगर बंसा के छोड़ा ही ना सुन। आओ दोनों के ना संधा देलियो ना रे कोरिया तक कह दिए हमरे नाम हो फूलापति। अब बा बेटा दोनों कोई के आज कर देबू दुर्गति। आओ का तो पेड़ के खैले है हमरा घरवा ने पेड़ के आय का तो धान पसारे गेली त खाए ला मांगे गेलखे आ जैसन हाथी कोहड़वा लेखा बाप जे बेटा के समझावा ना है या बोलबो ना करे है तनी डांटबो करे है कोहड़वा। हमहू आज छठी मैया के किरिए खैले हियौ आज बाप बेटा दोनों के दुर्गति न कलियो न हे त हमरो करेजा शांत न होतो। आओ आज बाप रे बाप आज एकरा पर कौन मैया सवार हो गले रे बाप कि आज पुतोहिया इतना गरम है एकदम नगिनिया ऐसा फाँप छोड़े थे दोरिया पर गेहुआ मार के बैठ गेल है। अब हम भागी तक कौन में भागी रे बाप। अच्छा रोक तक कोई उपाय हम लगावे है। भागै थे बुढ़ौरा रुक रुक तू मारू के कपड़ा रंगा तोरे बुढ़ौरा भागै थे। आओ ना लछनिया सुधार ले बा बेटा दोनों कोई। हाँ एकरा ही बाप माई हमर बियाह करके तो धसा देला की कहली मैया की जैमी ना ससुररिया तो पहुनमा सुधार देतौ तोरा। एकनी कौची बा बेटा हमरा सुधारत एकनी के तो हमरा सुधारे पड़ी थे। और एक कोढ़िया एगो बेटो है ऐसे सलाठ मांग रहे है ला के मटिया देखे दुहरिया पर इन्हें का बराबर करके नीप दे। एगो पुतो है तू रंगरेसी है दिन भर घर में रहा है 10 तोरी ओठ रंगा है या सिंदूर काजर बिजर करे है आई सबसे कोई का मतलब है ना है। एगो खाली छोड़ दल के हमारा पर बुढ़वा जे कर से कर जब बराबर कर देती हल तक का दिक्कत हल कहे तब बेटा पुतो के दुख लगाई कि बुढ़वा ऐसे बोले है। ठीक है बाजी हम जाई थी बा खानवा बना के रखल बा खा लिहा। तू कहां जाएंगे? हम बाजार जाई थी बा। काहेला? तोरे सब कह दियो कि हम काहे लगी बाजार जाई थी। दूगो पैसा देखी थे तो गोड़ी में आग लगल है लटका ले है बेग जाई थी बाजार बाजी। और ऐसन गामा घरवा में बेटी पुतवा कोई के ना है सब बेग टांग के झमका के चले वाला एहे से खाला हो गेलौ। ज्यादा ना बोला चुप ही एकर मतलब का? आएंगे तू ही बतलाओ एगो भतार हो तो कोई काम धाम करबे न करो दू पैसा कमा के लाबा हियो तो दे हियो गप सुन रहा बाजार ई करे से धर्म क्रम चल गताओ। अरे जा बना के रखल हवा खा गल चुपचाप ज्यादा हमरा फिर पिंगिल ना पढ़ा। पिंगिल हम पढ़े थी गे हैं समझावी थी त का करी थे जब पते न है हैं। आज कौची बनाले है गे? मीठा में के कोहड़ा के सब्जी बनैलियो है बासमती चावल के भात है जाके चाभा गल ना। हाँ गे नानी कितना दिन से कह दिया चोखा भात बना चोखा भात बना चोखा भात बना अगर चोखा भात काहे ना बनाएंगे? ए बाजी तोरे नियन हम गरीब खानदान से नाही कि चोखा भात खाही ना हम चोखा भात खाम। देखा तो चोखा भात है कितना बढ़िया स्वाद है। तोरा चोखा भात ना बोका भात बना के देई थी ना बनाने का नानी चोखा भात ना कहियो ना चोखा भात बनाइबो। देख तू ना बनाबे है। हां तू देख ला ना। पुतो है कितना दिन से कही थी कि चोखा भात बना चोखा भात बना चोखा भात खाए के मन कही थी तो कही थे कि बोका भात लाल बनी। तो अगर अबरी चोखा भात न बना के देलक हमरा खाला तो पुतोहिए के नाम से हम अनशन पर बैठ जबे। चल रे मन चल अब कोहरे भात खोद। जाना है रे ललटनवा कौची हो जिंदगी में लेकिन तोरे आराम हो रे। कैसे हो? न कमाए के न खजाए के, आ दिन भर घूरित रहा है, आ दोनों टाइम भोजन मिलित रहो बाबू। वो तो बात तू सही कही था भैया, एकदम बिल्कुल सही कही था। हम तो भगवाने पर से भाग कमा के अइल भैया। तू सही कही थे रे, तोर मेहरारुओ जो मिल गलू न है से उतने टॉप मिल गलू है। मिलबे करते भैया, मिलबे करते। तू जाना हो हम 11 साल बाबा धाम गेली हल, तब वैसन जाके मेहरारू पैलिए। हाँ, ना तू सही कह रहा हो, बिना भगतई कितना बढ़िया मेहरारू जिंदगी में नहीं मिल सकता है। अरे इतने भैया शंकर भगवान के तो पूजबे कर रही, और तियो को खूब हम पूजा ही हो। तो बहुत बढ़िया कर रहे ना बात तो तू सही कही थे। तो हम कहनो झूठ बोला हो, हमर खानदाने सच बोले वाला है। ता ललटेन कौची भैया तोर मेहरारुआ अभी तो हो केने हो आऊ आहो ए भैया। अरे हम केने लुकाऊ हो? कहला लुकाला रे। अरे मर्द तेन बाद में बताबो ना हो, लुकवाबा ना पहले हो, पीछे लुका दो ना रे। अभी भागी थे रे। ए भैया बताइया ना हो। बैठ जो इहो भौजैया है ना से कम ना है, पूरा बन ठन के दम घूमित रहे, अब बेगे एगो लटकैले है। प्रणाम भावजी। खुश रह ये देवर जी, खुश रह। और सब समाचार सब बढ़िया हवा। बैठा ना। हट ना जी, हम जाई थी की। बैठा ना जी। हाँ गांव घर के देखते कौची कहते जी, कौची कहते जी। बैठा ना जी, है ना जी। हाँ बैठू ना बैठबा तो ठीक हवा। कही थी ना कि कहाँ जाई था? बाजार जाई थी जी। इतना बन ठन के बाजार जाऊँ जी? तो बाजार में 1000 गो आदमी रहा जी, तो बन ठन के ना जेबी जी। हम लाखों में एगो एजे पर हिवा जे। भाग जी लइकवा तोर लच्छा ना छूट तो मजाक करे लगी ना। अच्छा ये बतावा भाऊजी, तो मजाक हम केकरा से करिए? अच्छा ये सब छोड़ा ना, कही थी कि हमर मर्दानवा के देखला है जी। तोर मर्दानवा के? हाँ तोर मर्दानवा के हमने देख लिबा है ना। देखला है हमर मर्दानवा के जी। काहे भाऊजी? बतावा तो जी, साया साड़ी ब्लाउज सब ने हेली है जे खोल के ओसी रखल है काल पर, और बर्तन भी रखल है काल पर, वो तो नहीं घर भी पोछे पाछे लगी है। के करतई बतावा तो? कोढ़िया भूत फटा निकलल है घर से बाहर का निकलने। आई भाऊजी त साया ब्लाउज तोरा से न खींचा हवा? त हम यही सब कर रही जी, हम ही बड़ घराना के लड़की जी। तेरी बहन के रे, तू कितना बड़का घराना है कहे से हम जानित नहीं हो। ललटेनवा के बियाह में गेली तब बाप सुखल पूरी सबके खिया दे के फुटा बड़का घराना। कौची सोचा हूँ जी लइकवा? ना भाऊजी कुछो ना सोची थी, कही थी ना भाऊजी कि तू बड़ घराने के सही में हूँ। त ही ना जी बड़ घराना के, ई लंगटावा ही आगली है से का। कौन तो लगा एजा पड़ी छी कहथिन जी। ना ना बकरी उकली छी की था जी। ना जी बकरी ना छी की था और मर्दान में छी की था, इसने और मर्दान में छी कहथिन जी। ना भाऊजी बकरी लगे छी की थी जी। ना जी। हाय रे कोढ़िया, तोरा लाजो शरम ना लगा हौ? आय एथी परी बैठ करके नमाज पढ़े हही काहे रे कोढ़िया भूत फट्टा औ मुंह में लुकैले हे? कही तू तो तोरा ना सुनाई देत हौ। आय अगर हम रुकुआ चोरी न खेली थलिए गे। हां ठीक है, तो लुका चोरी खेली थौ जी। ना भौजी ना, तू झूठ ना बोला राधे। अब की तोरा जोरे न तू कहला कि लुको न रे तो लुका लेलियो। ना भौजी हमरा जोरे लुकवा चोरी ना खेली थलबा, एकरा हम देखबो कर लीबा है। तू भौजी जोरे लुकवा चोरी खेली थली उहे से न लुका गेल ही। अरे सार ऐसे कर में तो तोरा से यार हम तोड़ लेब, अब तोरा जोरे रहबो न करबो। हां तो हम भौजी से यारी लगा लेबो। मारबो ना हमर मेहरारुआ से यारी लगा में ता तू ही ना कही थे रे कि हम से यारी तोड़ देबो तो हम मौगी से लगा लेबो। सारती तू कैसे हमर औरतिया से पिटवाबी थे रे? कहां एक थाप मारला छु रे कि हम पिटवाबी थिया? तोरा ई पिटवाबी था तोरा कोढ़िया, तोरा हम पिटबो भूत फट। आगे आगे कवार देती कैसे आगे आगे बंदरी बोरे कोढ़िया घर से निकल में ना के हम राधे के कसम खा के कही थिया ना निकलबो। त कान खोल के सुन रे कोढ़िया, कलवा पर खोल के सायबा सड़ीवा ब्लाउजवा एक मन बर्तनवा रखल हो, जाके धोआ फीच गल। एकदम तू राज कर देबो छोड़ ना के। हां त जो जाके कर गल। और सुन घरवा दुआरवा पोछ पाछ दिए बढ़िया से। और तू कहाँ जाई छेंगे? हम बाजार जाई थी। और तो हमहू चलबो। देखी तो ई कोढ़िया भूत फट्टा चुहरवा के तो हमरा जोरे बाजार जइतै। एको ठेप सकलिया निमन हौ रे कोढ़िया जे हमरा जोरे बाजार जइ में। ओ चले हमर चहरवा में गे घून लगल है का गे? ए भौजी कहि थे कि हम स्मार्ट हियो ना, हम चलियो बाजार। तू तो आओ खराब है बेलचट है आओ। तो तोर मर्दनवा से तो अच्छे ही है जी। बेलचटा। कतो हमर मेहरारुआ जरे बाजार जतै। करीवा अपने रे हमरा सोहाय तन को सुन रे। त तू बड़े कोन हमरे सोहाय थे रे? त तू हमरे कहां सोहाय थे रे? तू मेरे करियठा खाली भेलू तनी सुन तोरा दे दे ने याओ कि मौगी गोर हो जई चलते ना तोरा सर भेलू देबो हमरे। अरे जइबा? हां तो जाइते नहीं होगा। प्रणाम। हां जाके चुपचाप धो दिया अना तो बाजारिया से आइलियो ना रे कोढ़िया हम त बापा बेटवा दोनों कोई के धो देबो ना धोवाइल रहलो त। हां ललटेन मारे खाला बने रे ए ललटेन मां। अरे कने गेले रे ना सुनते रे? कौची कहत हो? अरे खाला बनले रे। हां भोरा के भुजिया आ भात। अरे साला तोनी कसम खेले रे कहना भूरा के भुजिया भात कहना कोहड़ा के तकारिया भात। अरे चोखा भात कहना बनती रे हम चोखा भात खाए के मन करते रे साला तेने। अरे सुना ना चोखा भात कहियो ना बनतो, चोखा भात कहियो ना हमर जीता जिंदगी में समझला ना। हां कहिनो ना बनतो ना बनतो कहियो ना ना कहियो ना ज्यादा जिद करबा ना तो बापा बेटा दोनों के कूच के चोखा बना देबो। हमरा ना दे बाजे के ना बनाबा कोई चोखा भात ना ना बनमे ना। ठीक हो मत बनाओ जाए थी तोहनिए के नाम पर अनशन पर बैठे। हां त हमहु चलबो। तू का जमे? हमहु अनशन पर आबो। अरे तू कर देख रे तू घर ही रह सुन ले। अब कोहरा के तरकारी मीठा डाल के भात कुखो अब भूरा के भुंजिया भात फूको अब मांग भात कुकुरो साला तेने ले। हां त मार बता जा के मार रखा जा एक हमहु बाजी जोरे जाइयो अनशन पर गए। तोरा ना जाए लगी अनशन पर। हां जाते ना गए जामे ना तो जोर कोढ़िया जो अनशन पर तू जो तोरा ना मानी हम ना माने जब हम तो खैर जहां रे कोढ़िया से घरवा में ढूक ना तो तू जो हम घर जाई चुके। बतावा तो हम पुतोहिया से हीरा मोतिया सोना चांदी मांगी थलिए हैं हम चोखा भात तो मांगी थी हम एकरा से बड़का चीज मांग देली हम जे कहते कि तोरा जीता जिंदगी में ना देबो ना देले चोखा भात। अब ठीक कल हम मत दे लेकिन आंसर पर बैठे तक आंसर चलते रहतो जब तक चोखा भात ना देबो तब तक। बतावा तो अब के जमाना के ऐसन पुतो है कि बुढ़वा ला ओकरा तनिको न मोह है। अब सरकार से भी मांग रहेगा हमारी मांगे पूरी करो चोखा भात फ्री करो। हमारी मांगे पूरी करो चोखा भात फ्री करो। बतावा तो ऐसा तो जमाना आल है बेटा पुतोह मुर्दाबाद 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 सास ससुर जिंदाबाद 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 बेटा पुतोह मुर्दाबाद सास ससुर जिंदाबाद बेटा पुतोह मुर्दाबाद सास ससुर जिंदाबाद। आओ ललन भाई कोठी के नारा लगी सही हो सास ससुर जिंदाबाद अब बेटा पुतोह मुर्दाबाद। अरे मर्द लगाई ना हो कहला हो अनशन पर बैठल रही आए अनशन पर तू कहला हो बेटा पुतोह से चोखा भात मांगित मांगित थक गेलियो आज तक ना देलक पेट सूख गेल मारते ने तब जाके हम अनशन पर बैठली है। ठीक है करते हो हमहु बैठू का अनशन पर। तू रे बुढ़बा कहला बैठे में न हो के दिन से पुतोहिया के हम मुर्गा भात खाला कहती से न देते। अरे तो बैठ ना रे बुढ़बा बैठ ना एकटा बना हमनी बुढ़वा बुढ़िया ठीक है कहते हो तब जाके सब बेटा पुतोह सुधारतो। हां न बुढ़वा बुढ़ियन का कोई न लगा तू अब समझ ले। ठीक है कही था ललन भाई। अब एकरा बाद फिर से सरकार से मांग कर कि हमनी बुढ़वन जाओ कहां और तो बैठे कोई कैसे नारा लगाओ न मरम कुलर दी उधार समझ ले मदन लगाबे जो लता। हां बेटा पुतोह हाय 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 बुढ़वा बुढ़िया जिंदाबाद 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 बेटा पुतोह मुर्दाबाद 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 बुढ़वा बुढ़िया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। हमारी मांगे पूरी करो मुर्गा भात फ्री करो चोखा भात फ्री करो तो मुर्गा भात फ्री करो। अरे मुर्गा भात फ्री करो चुप रहना मुर्गा भात फ्री हो रे मुर्गा भात महंगा है और चोखा भात सस्ता हो ये फ्री होता हो। अरे मुर्गा भात में कितना लगा है बगलाल है 150 रुपये किलो दही मुर्गा भात सुन रही और 10 रुपये दही आलूआ भात न मर्द मुख बिगाड़ दू नीचे सुन ले। आंसर तुम्हें बनावे है कि तू बिगाड़े ले है बताओ। अरे बनबे लुए हो ऐसे बनम है जैसे हमको से कर बुढ़ चोर तेने आका। अरे 2 4 10 हो गाँव में से बूढ़ा बुला के ले आओ ना रे मरे तेने इतना रहती बेटा पुतो मनबल हो। अरे हमने हलवा कर में ना तो अपने आ जाती है पड़ी तो कर। हां तो कर हमारी मांगे पूरी करो मुर्गा भात फ्री करो। बुढ़वा मार में करंट ना नारा लगबे है कि तू रंगदारी करे ले है बुढ़वा हम जिसका उसत कही है हमारी मांगे पूरी करो मुर्गा भात फ्री करो। देखित रखे ना करबे तू मुर्गा भात मरबो की खसी बंद। अरे बुढ़वा चोखा भात ना कहती हम। अच्छा चोखे भात अब बोल हमारी मांगे पूरी करो चोखा भात फ्री करो हमारी मांगे पूरी करो चोखा भात फ्री करो हमारी मांगे पूरी करो। तो बोल रे बोलते ने ए हो हम ना बोलबो हो। हमरा लगल हो भूख। मर तू तो पेटा में तो यहाँ जगह रे। ये हो आबा ही मछली बात खैले हो तब बैठबो, हमरा भूख लगल हो। घर में बदमाशी है, हमें भर ढीढ़ा ठास के अब हमें अनशन पर बैठल बाबा देखते तो का कहता हूँ कि बुढ़मा खा खा क्या ड्रामा करता हूँ गेले से चोनर खाली जगह चले जो बाबा हम कर ले नारा लगा ले। अखनी कोई देखैत है? देखैत ना हो। अरे हम सच्चाई पर ही भूखे मर जेबे लेकिन ना कभी रे। सुन ले तू समझ जो, हमारी मांगे पूरी करो, चोखा भात फ्री करो, हमारी मांगे पूरी करो, चोखा भात फ्री करो, हमारी मांगे पूरी करो, चोखा भात फ्री करो। चुप रहा, तोर मांगे पूरा हो गेलो। चोखा भात बना देलिए, चल खाई गल बना दे। हां चल ये हो जाई हम खाए हो चोखा भात बन गेलु है। आय हो ललन, तोर बेटवा पुतोहिया आ गेलो हो ले जा ला हमर। तू घंटा चाट ना तू बैठ के आए हैं मार जा चल चल चल। अरे बुड़बक बना देले रे ललनवा बेटा हैं। अब हम भूखे रह गेली, चले हम मछली भात खाए। अरे एकर फेर में हम रह गेली।